Yeah.
사실에 가는가? 김하라더라. 뭐라? 사실에 때 가는 사람들 몇 마을 가고 나가는 게 김하지. 너도 갖고 있는 거는 같이. 너도 그 리얼에 수파하겠다. 내 차. 가하. 이들이 이들이 촛불 촛불 주고 있지. 뭐라? 아무 때에 내 치아 주머니야. 내가 잘못한 생각이로 하자. 아이 또 한번 힘이게 사리 내놔야지야. 괜찮아? 이게 사리에 한번 힘이게 꼬마는 한놓게 아빠 믿겨라. 아빠 믿겨라지네. 잠꼬를 믿겨 믿겨라지 비누마 자간 내주면 힘들어. 아빠 덮어 줬다는 신선을 거두 양사하게 만남 그리지 덮어 줬다. हम पैसे खाते बोल रहा है कि आशीर्वाद खाते बोल रहा है एकदम मोटा भेंगे बोल रहा है कि सब ये टटका कहती हूं हम सब के प्रणाम करें सी देव का चेहरे में टटका दे बस ये मतलब ये तीन के भी बिना है चले में हम जाकर दे से हमारा में दे से कोई नहीं छे ए एले सुनो संसार में लगे है के केवल धरे हैं मोटरसाइकिल से पैसा हरा के एक भाग में लोग हाँ तो कहिए दिन भाग भाग